में दौड़ी नहीं देखी गर्मी के कहीं तैयारी हम दिल से आरमी के कहीं तैयारी हम दिल से कहीं तैयारी हम दिल से सुबह शाम दौड़ी नहीं देखी गर्मी के कहीं तैयारी हम दिल से आरमी के सुनी बोले दानी रहुआ सब देखतानी बात सबे कहता सुनी बोले दानी रहुआ सब देखतानी बात सबे कहता कि जब से सुनल बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी खपड़ी हाई रहता कि जब से सुनल बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बीपी हाई रहता बीपी हाई रहता कि जब से सुनल बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बोली बाबा परमेश्वर नाथ की मेहनत सब कइल जाता होता बेकार हो रहुए तबाह बाबा से कहरी चमत्कार हो कहरी चमत्कार हो मेहनत सब कइल जाता होता बेकार हो रहुए तबाह बाबा से कहरी चमत्कार हो काहे रहुआ चुप बने सुने हमर परेशानी दुख के न सहता काहे रहुआ चुप बने सुने हमर परेशानी दुख के न सहता तो जब से सुनले बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बीपी होई रहता तो जब से सुनले बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बीपी होई रहता बीपी होई रहता बीपी होई रहता बोली बोली बाबा बैजूनाथ की बंटी विक्रांत कहे अजय बिहारी सावन में करब दर्शन बाबा के दुआरी बाबा के दुआरी बंटी विक्रांत कहे अजय बिहारी सावन में करब दर्शन बाबा के दुआरी बाबा हैं अंतर्या में सुनी तीनों लोग के स्वामी सृष्टि कैसे चलता बाबा हैं अंतर्या में सुनी तीनों लोग के स्वामी सृष्टि कैसे चलता तो जब से सुनल बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बीपी होई रहता तो जब से सुनल बाटे यारवा मिल 4 साल के नौकरी बीपी होई रहता अरे का बताई।